मेरे सोरी केड़ी मेरे जैड़ी माती मतवाली, हमें हूकन कुचरो हो ज्यूं, होई कुचरो हो ज्यूं। ओए माँ। मम्मी, बो थे 5 किला घी दियो है नी, मेरे जीमण हारू, वो हैंग हीरो रोंद रोंदन जीम गया, मने तो हीरो कदी को जीम। आ के? घणा दिन होया है कि लपालप करतो ने, आज थाने ठा पड़ी। मेरी मम्मी ने फोन करूं, थारी हैंग होशियारी उतार दे। हाँ, कर दे फोन। तेरी मम्मी आपरी ने के खा जी मने। हेलो मम्मी। हाँ बेटा। तू कित है? वो तो घरे ही हूँ। अरे, इण तो हकीकत में फोन कर दियो। हमें तो मामलो गड़बड़ हो जी। जे मोली हाऊ आ गया तो ए दोई भेळी होन आज मने लागे घरों ही काढ दे। अरे तेरे पाणो रे कोनी, मेरे थप्पड़ ठोक लीवी, तू सेकी आव। एड़ो क्यों थप्पड़ ठोकी तेरे, एड़ो के कियो तैं? मैं कईं नी कियो कि बिना फालतू ही मेरे थप्पड़ ठोक दी, तू सेकी आव। ए पाणे एड़ी झाळ उपाड़ी है, रोज रोज सोरी खींटाखोरी करते ही रे। जोई लो। गलती होगी मैं तो। गलती होगी यो हमें थाने ठा पड़े, बो थाने पहला होचणो चाहिए। हमें तो देखता रहियो थे। अपणे लड़ाई हुई नी, मैं हैंगो ने कह दियो। हमें एक मेरे भाभी ने कहणो, हूँ कह देऊँ। ओए माँ। अरे, मेरी मम्मी आई री। हमें को। माँ, तू आई री? हाँ, हूँ तो आई री ने, पाणो कित है, हूँ बेलन एलन लेन आई, पूरी तैयारी कर दई। तेरे पाणो तो बे बैठा न, तू आ बेलन क्यों लेन आई? बेटा लसमा, तने ठा कोनी, तने बेलन दायजे नी दी आ, तो बेलन भेळी लेन आणो को पड़तो ना आज। पण माँ, बेलन तो मारे ढोणी पड़ी है। बेलन ढोणी पड़ी तो पाणो किनी पल पल कंडू को ठोकणी ने एक जोग रह जा। अरे ओके, मैं तो यूं ही हंसो हंसो में एक थप्पड़ बाय काढी ने आपरी माँ ने बुला ली। ओए माँ। अरे, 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 हमें माँ बेटी दोई भेळी होन मने घणो ही कूटी। हमें के करूं? पाणा बित के गला काढो, बारे आओ पड़े ठा, थाने घणा दिन होया। हमें ऑर्डर हो गयो, हमें मने हाजरी लगाणी पड़ी। ए माँ, तेरे पाणो तो आपी आन बेजी न, तू हाल भी सोफे माथे नीसी बे, मैं 25,000 रुपया देन तेरे हारू सोफो लियो। बे। 25,000? हाँ। ओहो, लसमा। ओ तो भाई जोर लाई तू, इंडे हगड़ा आवे। रुपया 25,000 दिया, जोर तो होई। जना भाई, पैसा दीना जोर ही होई। सितरू मम्मी केड़ी करी। मोले how इता हेठा नोन सोफे माथे बैठा दिया। मने लागी सोफे री आज मौत आई री। दरी माथे नीचे बैठ जाता तो के होतो? के गोडा करो? बोला बोला आ नी नीसा बैजियो, पसे थोरी ठा पड़ी। घणा दिन होया है। राम राम हाऊ जी, राम राम। हाँ, राम राम ठीक है। पहले मने थे यूं बताओ, मेरे सोरी के थप्पड़ क्यों पाई? मैं हूँ गलती हुई, घर घर में एड़ी छोटी मोटी बात तो होती रहे। यूं कीकर गलती होगी पावणा? मेरे सोरी केड़ी मेरे जैड़ी माती मतवाली, हमें हूकन कुचरो हो ज्यूं, होई कुचरो हो ज्यूं। ओए माँ। मम्मी, बो थे 5 किला घी दियो है नी, मेरे जीमण हारू, वो हैंग हीरो रोंद रोंदन जीम गया, मने तो हीरो कदी को जीम। आ के? हूँ बे तो रात दिन धण लार दौड़ूं, मेरे सोरी के बावड़ी के कईं होई, हंदण हंदण हो दूं, होत री होई। थे हीरा रो रो जीमो, होयो है पाडो ज्यूं। हूँ मानूं मैं हूँ गलती होगी। घी थे पुगायो बो हूँ जीम गयो, बीर जिग्या हूँ 10 किला घी लान थोरी बेटी ने दे देऊँ जीमण हारू, बो ही भळे गाय रो देसी। एन थप्पड़ आज पछे हूँ ठोकूं कोनी, आज मैं बाय काढी, मेरी गलती होगी। पण मने थे यूं बताओ, थे आ भेळी बेलन लेन क्यों आया? मैं थाने पावणा दही दीनो, जिने बेलन को दीनी नी भेळी। दायजे में जक दिन बेलन दीनी यार, तो आज जरूरत को पड़ती नी बेलन भेळी लाण की। रसोई में हूँ लान कदी थाने सीधा कर दां। How जी ओ, को मने सीधो करणो न को बात। थोरी बेटी आखो दिन ही मेरे कनूं घर को काम करावे, बात बात माथे मने गाळ काढ दे, जना री बळते अगर मैं हाथ उठा लियो, एक आधी थप्पड़ ठोक दी तो के हो गयो? कईं थे थारे बारे में होचो, थे हमें घरे बूढ़ी आपस में लड़ो तो थाने ही री आती होई, मोले होरे ने री आती होई, तो थाने ही एहसास होतो है। हाय सोरी, पावणो के के? मैं थाने ए संस्कार दीना, पावणो के के हूँ घर को काम हैंग करूँ। तेरो बाप मेरे दागे कदी लोटो भरियो, पाणी भरियो, रोटी कीवी थे करते कईं दीठो? मैं चार चार सोरियों बी बी वर्गी करन हारे मेली। अच्छा। थाल दे इयो बे नाटक ही हाल तो। थाने बे ए संस्कार दीना, तू पावणे को रोटी करावे? कईं बात होच्या करो लारे बे, थाने ए हिकाया काम घर को, यूं करणो हिकायो, तू पावणे को काम कर। तू छोटी छोटी बात हारू फोन कर दे टप, मम्मी इयो होयो, मम्मी इयो होयो। हूँ इतान थारे किता खमा दा करूं? एड़ी छोटी छोटी बात माथे कदी नी फोन करणो, न किनी बात करणी के म्हारे घर में यूं होयो। घर की ध्यान राखणी चाहिए। बेटा, ध्यान राखणी, जकी माँ बेटी रो पग खसावे, जकी बींगो घर नी होया करे, बींगो घर बीखरे। आजकल टाइम खराब है, तू देखे कोनी? हैं? कई तो थोड़ी बहुत होच्या करो नी। आज हमें देखो सोशल मीडिया माथे, भले किती भी थे न्यूजों में देखो के बिण बिण छोड़ काढ्यो, बिण बिण छोड़ काढ्यो, कदी नी यूं करणी। बेलन पाणे के तेरे ठोकेड़ा काम है। ओ मेरो पाणो घणो हेणो है, तेरे एक थाप ठोकी, घर को काम पूरो करे, नी तो एक के दो दो तीन तीन थाप ठोके, लठ ले नूबला माथे। अरे, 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 मेरे हाऊ किती हाकरी बात करे। मैं तो जाण्यो मने आज कूटण ने आया है। एड़ी हाऊ अगर हर घर में होवे, एड़ी माँ अगर हर घर में होवे, तो बेटी रो घर भागे ही कोनी। तो बेटा, हमें होरो बेई, घणी पाणे लड़ाइयो नी करणी। हूँ हमें जो ढोणी बित छोड़ नहीं, बिनो फालतू ही घर में लड़ाई नी करणी, थोड़ी छोटी छोटी बातां माथे ध्यान राखणो बेटा, यूं घर को होवे। तो ठीक है पावणा, हमें हूँ जूं, एन हमें आ फोन को करे मने, थोड़ी बहुत गलती होवे तो थे मने फोन करियो। अच्छा। ठीक है तो बेटा, मैं होरो बेई, नेंग राखी घर बार की। अरे हुणो हाऊ जी, बा बेलन तो अठी रेगी, बा ले जियो भेळी।